गे। माँ दुर्गा के दरबार पहुंचे लग गे। सुंदर दुर्गा जी के आराधना करे लग गे, माँ, एक झन तो मोला पुत्र दे देते, अइसे कहि गे। पूजा करे गे हे नहीं ता, सउत रहय सउत, हिजगा में वहू चल दिस पूजा करे बर। कई झन मन हा, है नी, मन में श्रद्धा नहीं रहय, दूसरा जाथे त अपनो चल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हो महाराज? कथे, हाँ, माता जी के दरबार जात हन। हाँ, अई मन का मांगही, का दई, हमू जाबो न की। अउ यहू चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, के दरबार में कभी भी जात हो तो भावना सद्भावना रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। भाव से जाबे त तोला, सद्भावना से जाबे तब उसने फल मिलही, अउ कुभाव से जाबे नहीं तभो भगवान उसने फल देथे। चाहे कहाँचो जाव, है नी, सद्भावना हो तो सद्गति मिलही, कुभावना रही तब दुर्गति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे भाव लेके जाबे उसने भगवान तोला फल ल देथे गा। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रानी ते याचना लेके पहुंचे हे अउ छोटे रानी रहय ते मन में कुभाव लेके पहुंचे। हाँ, ये मांगही त एकर ले हम कम थोरे हन, हमू मांगबोन कहे। अब राजा रानी, हाँ, हाथ जोड़ के खड़े होय त बगल में वो लीलावती घलोक आ गे, है नी? नाम लीलावती हे, लेकिन मन ह कपटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे, आंख से आंसू बरसत हे राजा अउ रानी के। एक झन तो पुत्र दे देते माँ, आराधना करे लग गे। यहू हा हाथ जोड़े, अब एकर मन में कोई भावे नहीं हे, थोरे आंसू निकलही रे भाई। कइसे? हाँ, खड़े, हाथ जोड़े। हाँ। माता कृपा हो गे, पुत्र, है नी, याचना करत हे, तब कहे लग गे, हाँ, राजा ल महाराज, का याचना बर आए हो, का चीज मांगना चाहत हो? कथे, रानी, दूदी झन हो, तुंहर कोख में बाल बच्चा नहीं, एकर सेती बड़े रानी पुत्र मांगे बर आए। अइसे कही तब अपनो, हाँ, देखा सीखी, हाँ, हमू ल देबे दई कही। है नी? हमू ल पुत्र देबे। अब एकर पुत्र आ जाही त इहू राजा बन जाही। तेकर ले मोर पुत्र आ जाय, मोर बेटा राजा बने। देख, पुत्र मांगे बर मांगत हे, लेकिन भाव ह कुभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के दरबार में भाव कुभाव से लेके गे हे, तब ले इच्छा ल पूर्ण करही ना। हाँ, जे मंदिर में चल देथे, हाँ, त ओकर इच्छा पूर्ण होथे, तब ओकर दरबार में सब जाथे दाई ददा हो। तब मंदिर में आया माता रानी के भवन। मंदिर में आया माता रानी के भवन में। ओ मंदिर में ये काय हे? हाँ, अभी उझारत हो। हाँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? भोरहा, उसने मन देखाउल मत दे, मैं बोलइया चो मैं। सब ला ताली बजाना हे दाई ददा हो। अरे वो राजा रानी के हे त ओकरे के इच्छा पूर्ण होही का? अभी जतका आहन कथा में सबके इच्छा पूर्ण करत हे वो। अब इच्छा पूर्ण होथे तब ओकर पूजा होथे दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। मंदिर में आया माता रानी के भवन में। मंदिर में आया माता रानी के भवन में। बड़ा सुख पाया, बड़ा सुख पाया माता रानी के भवन में। माता रानी के भवन में। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दोनों रानी आशीर्वाद प्रदान करके, हाँ, वापस होथे गा कहाँ? राजमहल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजमहल वापस होइस हे, त द्वारपाल सब खड़े हे, राजा घर के बात हे जी। हूँ कहत रे, रे कहत तलवार, टोपी लगे, खाकी पहन, अउ द्वारपाल मन कटमट कर दे भाला ला। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोथ दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे, पूछे लागथे राजा राठी घर। देखिन राजा ल त भाला ल टार दीन, प्रणाम करे लगे, जोहार महाराज। हाँ, प्रणाम रानी माँ कथे, खुश रहो। अब दोनों झन पहुंचे, अपन अपन महल चल दीन। बड़े राजा, बड़े रानी अउ राजा दोनों महल में निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे भाई, माता का आशीर्वाद हे। गर्भवती होगे कोन? हाँ, कोन गर्भवती हे? हाँ, बड़े रानी मनोरमा। प्रेम से बोल दुर्गा जय। बड़े रानी मनोरमा गर्भवती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया देखो, दोनों रानी लीलावती घलो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भवती दोनों। भगवान के वरदान हे, दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, हे नी, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नी दिख सकत हे। चाहे गरीब घर के दुल्ही दूल्हा बने रहे लइका मन, ओकर सामने में कतको पोशाक पहिर के जा, तोला कुकुर नी पूछे। वो पूछही त केवल दुल्ही दूल्हा ल देखथे आदमी। अउ जा रथे बराती तेला देखथे? कइसे? केवल दुल्ही दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा वरदान माता मन ला कते में, गर्भवती रहिथे ते समय अति सुंदरी, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मनोरमा रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, हे नी, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, अउ गर्भवती हो ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करो, भगवत कथा श्रवण कर, रामायण के पाठ कर, गीता का अध्ययन कर, त लइका धर्मात्मा होथे। हव। त आजकल कहाँ पाबे? अ चल ना या, गर्भवती ते माता मन ल कहि देबे, अ चल ना, कथा सुने ल, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोसी आथे ते। हम कते कर बइठे रहिबो, नइ सकन। हाँ, भले वो टीवी ल देखही, आ, बच्चा, हाँ, ओला देख, तोरो टूरा उसने ढिसही अही ता। कइसे? त तो कई झन लइका मन ह, वो जनम धरथे, वो फाइटिंग मारथे गा। हे नी? हाँ, अई, अई, कइसे करथे या? कथे, तहू देखे दुख अई उसने। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा मन के ठिकाना नइ हे, त लइका बने बनही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संस्कार ला बचपन से बनाना पड़थे। महतारी गर्भ में हे, उही कर ले संस्कार ह बनही। अउ बाढ़ गे तब सुधारहूं कबे त नइ बने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो गर्भवती ते माता मन अच्छा चीज के अध्ययन करो। हाँ, भगवान के बाल रूप के दर्शन कर। कइसे? त वो राम कृष्ण जइसे, हाँ, सुंदर होही। हाँ, दुर्गा के आराधना कर, सरस्वती मैया ल देख, त बुद्धिवती होही, बलवती होही, कन्या होही ते, बेटा होही त राम कृष्ण जइसे होही। कइसे? हाँ, त आजकल कहाँ पाबे? वो कमरा मन में सुतथे तिहाँ भगवान के फोटो नइ रहे। हमन फोटो लगाथन घर में, तेकरो कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो भगवान तो हर जगह निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। राम कते कर नइ हे, भगवान कते कर नइ हे। कइसे? जतका माता हो, तेमन सब दुर्गा के स्वरूप हो, अउ जतका पिता हे, तेमन सब देवता के स्वरूप हे। त सब में भगवान हे, अउ तोला फोटो लगाए के का जरूरत हे? त फोटो लगाथन, तेकर कारण का हे? ओमे संस्कार ह बनथे। पति पत्नी शयन करत हो, तिहाँ राधा कृष्ण के फोटो राख। कइसे? तो राधा अउ कृष्ण जइसे प्रेम होही। सीताराम के फोटो राख, तो सीता अउ राम जइसे प्रेम होही। शंकर जी अउ पार्वती के फोटो राख, हे नी, अपन पति पत्नी कक्ष में, हाँ, खोली में वो सुकुरदुम हो जात हो। कमरा में एक काला खोली कथे या कहे, कई झन नइ जाने। हाँ, वह पुराना जमाना के गोठ हे, वह खोली हे। अब तो कमरा हो गे 12 बाई 12 वाला। हाँ, बेडरूम में कथों, अब समझ आथे? हाँ, जिहाँ शयन करथो, तिहाँ भगवान जोड़ी वाला फोटो, पति पत्नी में, राधा कृष्ण, सीताराम, उमा शंकर, लक्ष्मी नारायण, अइसे फोटो राख। त पति अउ पत्नी में अगाध प्रेम होथे। कइसे? ए, कुंवारा छोकरा ह, त बजरंग बली फोटो राख। कइसे? जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। त वह दौड़थे रोड भर, हाँ, किलबिली होके, वो दौड़ई में सुखा जात हो। कइसे? कम से कम आचरण ल त बना के देख। हाँ, दुर्गा माता, शारदा मैया के जवान कन्या मन फोटो रखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरस्वती ल देखबे, है नी, बुद्धिमती बनबे। हाँ, दुर्गा ल देखबे, बलवती बनबे। अउ जवान कन्या हो ते मन दोनों फोटो रखो। अउ नान नान हो, पहली, दूसरी, चौथी वाला मन ह गजानन के फोटो राख ले। त गा, है नी? बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। त गा, है नी? पहली कहाँ के समिति म भी जी दुर्गा भला बइठे सियान मन। वहू हा गांव भर में एक ठन दुर्गा, अउ गणेश वणेश के कोई रोल नइ रहय। लइका मन पठेरा पठेरा मढ़ाय गणेश ल, वहू पालिश वाला नहीं, खसर्रा गणेश। कन्हो बखरी डहर के मुंदगा मेर मढ़ा दे, पानी गिरे हाथ टूट जाय त ओला भीतरान, हमी मन खुदे उसने करे हन। एक जगह गे रहन कीर्तन में, वहाँ मुंदगा में राख फेंकथे नहीं, राख, ती मेर गजानन मढ़ाय रहय लइका मन। अब पढ़ के आय, आरती करे, खीरा ल चाने अउ खाय, पानी गिर दिस त एक धार के हाथ ह टूट गे गा। अउ ओला भीतरात रहय लइका मन, हमन कीर्तन में चल देन, कइसे करथो? कथे, "नहीं गा, गजानन बइठारे रहे।" कहाँ? वो मुनगा तरी में। तै कइसे हो गे? एकर हाथ टूट गे। तै एला कइसे करहू? कथे, "काड़ी में कोचकबो ने।" अब कहाँ करहू? कथे, "अभी पानी गिरत हे ना, ओला गोड़ा तरी में राखना हे।" पहिली एहे बने कोठी, अउ कोठी बने तेकर गोड़ा, उ गोड़ा तरी। तभो ले भगवान ह प्रसन्न रिहिस नी। आज तो अइसे कृपा हो गे, त गांव-गांव गणेश, पारा-पारा, घरो घर गणेश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात भइया, भाव ह तोर बने रहय, हे नी? हाँ, वो लाइट डेकोरेशन अउ वहाँ सजाबे तेमे प्रसन्न नइ होय भगवान, तोर भाव बने रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। पप्पू पास हो गया, पप्पू पास हो गया। पास हो गया, पप्पू पास हो गया। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। कियो गणराज,